સુરતમાં ઇન્કમટેક્સ વિભાગના કર્મચારીઓ કરી રહ્યા છે જીવના જોખમે કામ છ માળનું આયકર વિભાગ ભવન જર્જરિત હાલતમાં બિલ્ડિંગમાંથી સળિયા દેખાવા લાગ્યા અને અવારનવાર સ્લેબ પડી રહ્યા છે ત્યારે ગતરોજ ફરી સ્લેબનો ભાગ પડતા કર્મચારીઓ ભયમાં મુકાયા હતા ત્રણસોથી વધુ કર્મચારીઓ ભયના ઓથાર નીચે કરી રહ્યા છે કામ સુરતમાં સામાન્ય ઈમારત તો દૂર રહી પરંતુ સરકારી ઈમારતમાં જ જીવનું જોખમ છે ફરી સ્લેબનો ભાગ પડતા આયકર વિભાગમાં કામ કરતા કર્મચારીઓ બહાર દોડી આવ્યા હતા જ્યાં સુધી સુરક્ષાની ખાતરી આપવામાં નહીં આવે ત્યાં સુધી કર્મચારીઓ કામ પર નહીં જાય पर मैं राकेश रंजन आयकर कर्मचारी महासंघ का अध्यक्ष हूँ क्या घटना बनी है घटना बनी की आयकर भवन में बहुत सारा स्लैब अलग अलग जगह गिर रहा है कहीं चट्टान गिर रहा है तो कहीं कॉलम भी है पिलर में भी बहुत जगह दरार है आज एक ऐसा चट्टान गिरा की जैसे की उसे खिड़की तोड़ते हुए अंदर घुसा एक कर्मचारी हमारे बाल बाल बच्चे आज क्या मांग की तंत्र तंत्र से मांग है की जल्द से जल्द इसका रिपेयर करिए जब तक रिपेयर नहीं होता है तब तक हमारे कर संग्रह कर जैसा कि आप जानते हैं कर कर जो होता है देश को चलाने के लिए बहुत जरूरी है और उसके लिए हम लोग देश के लिए कार्य करते हैं लेकिन फिर भी अब जान पे जोखिम है वो भी ऐसा जान पे जोखिम जोखिम होना नहीं चाहिए ये जो बिल्डिंग में कमी के कारण जान पे जोखिम डालना कोई मतलब नहीं बनता इस कारण हमने मांग किया कि हमें वर्क फ्रॉम होम तुरंत ऑर्डर किया जाए और जब तक हमारा वर्क फ्रॉम जब तक इसका काम सही से नहीं होता है जाने लायक नहीं रहता है बिल्डिंग सुरक्षित नहीं होता तब तक हम लोग इसमें एंट्री नहीं करेंगे आज हमने प्रशासन के पास अपना पत्र डाल दिया है